चलो ई घरवा में ए बबू तू कावन काम करब का बात करे बताला घर में बोल अब घर में ताइयो गई एकदम हमार तरह से प्यार हो गया मन करता गोले काट के लाल कर दे ए जीरो अभी तक बैठल ही बनी है मोबाइलिया है से ही रख देते ना रखी मोबाइल नहीं तो छोड़ी हम मोबाइल जाए ना काम करके मोबाइल देखत रहे ना है ली गाड़ी के चाबी जाई जइया खाना खाए टाइम बाद ठीक बा ठीक बा ठीक बा कहां जल्दी में बालो कि जाई एकदम खेते पे लागल बालो अरे खेते पर ना खेला गो जे का करे हमरो बान का पाल पे 50 गो लोटे बही इतना बड़का घर पर हई कर हौ कर तो घर बात तो करही कर पड़ी अकेले तू ही बालो तो के करी हां मैं ना कर मन के करी तब काची जाई फिर जल्दी कमा हरिया के आई घर में बैठे से होला काम तो बाकी तारे छोड़ के नीचे मन पड़ जाए छोड़ के जाए मन के कर अच्छा जाएंगे रात के फिर यहीं जाए रात के आई काम दिन नहीं हां तो जाए कबो आम लेकिन काम हरिया के आई जाए ठीक बा आओ खेत में के सब काम खत्म हो गइल खेता में तो कमा कराही के बाद दवाई छिटे ए रामा अभी तक वो काम पूरा न हो लगा तनी मम्मा कुछ कब आई अरे खुश रह कब ले तू कब आइला वो अकेले अकेला ही रे हां आई अकेले अकेला था ना तो सयान हो गइल बड़ा कि अकेला घर से है जिगा जाता रे अरे हम बच्चा बनी ना हो तू तो जवान हो गइल बड़ा जवाने ना बनी जवान हो गइल बड़ा हां बोला था इनको बहुत ज्यादा है से ता गइल बड़ा नो तो नहीं जिगा अरे का दीदी मारलो सकार है कि भाग के आए पहले ना हां घूमे नी घूमे रुक फोन करता नहीं अच्छा तनी हम अच्छा नदी का हो गइल लागल त घर कोई पराया कर ना ये बहुत बदमाशी करला वो सका जन मारला हूं यहां चाहे ई भाग के आइल होई कोनो काम ना करत होई त ना हमारा गाड़ी की काहे मजाक करत अच्छा ठीक बा खाना पूछ लिया खाना खा गइल बड़ा आओ तनी जा तनी काम करे काम को हां पहले तुम मम्मी संग रहा खाना दे दियो ठीक बा ध्यान रखियो बढ़िया से ना ठीक बा जाई ठीक बा जाता हम चली अजरू बना कहा चली का कहत नहीं कि बताओ कैसे आई बड़ा सच में घर से भाग गई बड़ा ना कि दीदी जी कुछ कला हुई ना सही है बनी घूमे अच्छा चलो तब ठीक है बताई थी यहीं बड़ा तो और सब बताओ का सब ठीक बात है ना हां ठीक बा दीदी जी ठीक भाई ना हां अब पढ़े लिखे जात रह ना कहे असही ए बाप रे पढ़े लिखे का ना कहे इतना टाइट है बोलत रह ना हां ठीक बा ठीक बा हां बड़ा कहतड़ा कि जवान हो गेल बन जवान हो गेल बड़ 5 फीट के बटले बड़ा जवाने हो गेल बड़ा तू मैंने एगो बात बतलाव तू घरवा में हाथा ना बड़ घर बा तू अकेले रहलू अब का करबो बबुआ अब अकेले ही ना पड़ी मेरा तारा डर ना लगला है घरवा में अबे मैं डरे हो तो कौन सी बात बाते अब अकेले रहे के बार रहे ना औरी का करो अब तो तू आ गेले तो तनी अच्छा लगी हम तारा के जब से देखल तारा ले प्यार हो गई ए रामा ये का कहतड़ा हो प्यार हो गई ए रामा रुका दीदी जी भी जो फोन करत नहीं तू भाग के बड़ा ना रुका कहत नहीं फोन लगा के फोन मत लगा दा है यार थोड़ा फोन नहीं खेल लगावे के काहे एकरा में नंबर है ये नहीं के तो नंबर हमारा याद बा ना डायल करके लगाओ तो नहीं औरी का हाय एकदम देखो चला ना हो एगो घरवा में काम बा घरवा में काम बा हां कौन काम करबा हो तू लिया जाके चल बता बतलाई का चल वो तो बतलाई ओजे बतलावा ना ना घरवा में चली ना काहे घरा में कौन बात रखल बा कि घरा में बतलेबा बहुत इम्पोर्टेंट काम है बहुत इम्पोर्टेंट काम बा हाँ। अच्छा चलो ना का करबा तू लिया जाएगा घरा में बतलावा ना तनी जब से मामा के बियाह में तारा देखल बनी हमर तारा से प्यार हो गई बा प्यार हो गइल भाई प्यार का होला बड़ा तू जाना त हो तारा बिना एकदम रह नहीं खे रह नहीं खे जाते बड़ा तारा लवेरे के भूत सवार भइल बाते भूत ना हो हां का हो हमारा प्यार के नासा छोड़ो प्यार के ना चल अच्छा
कौन प्यार के नशा हता है? बड़ा प्यार के नशा चढ़ गेल बा। एकदम नीक नहीं लागो जब से तारा के देखले बनी मामा के बियाह में। मामा के बियाह में त काहे ना मामा के बियाह में तुहे मंडपा में चढ़ गेल रहो? हम काहे के चढ़ी? त काहे कहत ल प्यार हो गइल बा? तो प्यार हो गइल बा, छोड़े के का बात करत हनी? ऊ चढ़े के बाद नहीं कह चढ़े के बाद कहते हैं कि मंडपा में तू आ जीता तो तोहरे से सदी हो जाई थे। शादी अबे हम 5 फुट के कहलू 5 फुट ले शादी होला। कहीं ना जी बड़ दूल्हा हो जी छोट। त का हो जाई ना होला का? चलो ना घर में जाके का करबो? चलो ना एगो बात कहो। बात कहो? हाँ कौन बात कहबो? चलू तो बतलाई। अच्छा ठीक है बात चलो। चलो ई घर में। ए बहू है तू कावन काम करब का बात करे बताला घर में बोल अब घर में ताइयो गई एकदम हमार तरह से प्यार हो गया, मन करता गोले काट के लाल कर दी। गोलिया काट के लाल कर दी? हाँ ए रामा ई का कहत रहो गोलिया काट के लाल कर दी? यही सब तारा बुद्धि हो गई बाते? यही सब सिखावत रहन जे माई बाबूजी का हमरा प्यार के भूत धले री बा। भूत धलेल बा? उतरते नहीं खे। का उतरते नहीं के? एगो चुम्मा तो चुम्मा दो? हाँ। भागल में तो जाना तो ना मार में के मिशन फेकाई जबे चुम्मा दना माने हमार मम्मी ना हो ना। चुम्मा लेब आवे तो तहर मामा के तो तहर मामा से कहती ना तेरा चुम्मा दिवई है ना लागत कि 5 फीट पर तहर बियाह करे के पड़ी। ऊ हमारा के कुछ ना करी। काहे तू डन हड़ का कि तारा के कुछ ना करियन बोला ना? हमें गौवा के डर नहीं के ऊ ना आपके एजे कुछ करी। ओहो अभी आवे तो ना तो तहर डन गिरी तुरंत ले उतरवा देत आ तुरंत ले तारा एक कॉलेज जे रुके ना दे बसावे दम करे के आवे आवे ना दो के करे के आवे दम उन करे के। हां त आज हम त का कर देबो तो बोला ना ऊ का करी? वो का कर लिहन? हां अइहन तू ठाकर पटक दिन तारा के बोला ना। उन करे माने गाड़ी में दम हो गइल ना हमरा के टांगे के ना काहे तू बड़ा पहलवान बड़ा का कि तारा ना टांगे एगो चुम्मा दो ना। चुमा तो ना देखा तो डाल पर ओ ये तो गोद पहिले का ना बात था का रे? देखो तैसी ये तना बिगड़ गइल बड़ा ना का चुम्मा के उल्टा ही करता ले हैं तर बुझात नहीं करे आई तो मामी आई भौजाई आई रे हैं। हां कुछ ना करिए ये कली हो का कली है बोलबा तो झूठ मारा में के बजे। हां झूठ नहीं के बोलत हम ना देखा हमार मन विश्वास ना कर पड़ो का बोल? अरे वो जाना थी कि ना जी के कहता ना छछड़ान हिती जे की बड़ा ना कहत कि चुम्मा दो। अरे नोची को पकाता नहीं सरे अच्छा कहीं घर छोड़ के घर छोड़ के तो हम एक पल जे रुके ना जे घर छोड़ के जे करे चुम्मा ले तले तोरा आता ना शौक हो गल बा चुम्मा लेवे के हैं। हम चुम्मा लेत रहनी हां बात रहनी के जाते नहीं अपन गांव में तो तू चुम्मा दे तलु हां हो नहीं हम चुम्मा देवे जाई है जात रहनी ना तो चुम्मा देत रहली हो। ओ ये रामा का नहीं भीतर झूठ बोला तारे हैं? हम झूठ नहीं की बोलत हो सही के। अरे रामा कहीं भी जाना पे विश्वास करते जी हैं? अच्छा चल जाए छोड़ के तय करे के पहले छोड़ चल जाई बाप रे बीत भर के बात कहता ना कहता चल जिम चुम्मा द बड़ा ही बड़ा चुम्मा लेवा।